जाने कहाँ गइल बनी। आयो रे मां ठीक ना रहलाऊ काटे। का हो? हां खाना उना बनल? खाना तो बनिए गइल बा। हाँ तो बोलो खाना उना लेवा खाई। दिन धरा गइल मैया के तो व्यवस्था कुछ पैसा उसा के होए के चाही नु कि सही हो जाए शादी बियाह। हई सामान ले के बहाव ले के बा खा के दिन भर पड़ल रहत नहीं रहुआ। कोई पैसा के व्यवस्था करम तब नु। हम के कारा भी पैसा के व्यवस्था करे जाई। तू हमारा कहीं निकले देवत के चाहलू आज तो देले हो कब के करो भी गोतिया पटीदार दुनिया जान गांव गिरान के हुई जाए देले बाड़ू। अरे क्या होता हो? क्या होता? मात्र क्या हमको अभी मजा आएगा ना भिड़ो। मैं दुआरे वो साफ सफाई लिखे होई हैं हम बुढ़ा भी कतरा करी। ए महाराज तू असही पगलाई रहल आ तारा पगलपन के। अरे रुपया के व्यवस्था होई तब दुआर पर के जंगल दुनिया जहां सब असही साफ हो जाई। अरे रुपया से कितना साफ होई हैं? और अपनो तो कुछ करे के चाहिए हाँ, समझ रुपया से तो पहले रुपयावा जरूरी बनू एकर व्यवस्था चाहिए। देखो सुबह से खट के चाहू नहीं खे पीले एगो भाई बा ओकरो से ही बोले देवाला बा। वो तो बा लेकिन गांव घर में व्यवस्था कर भाई से नहीं खेत तो। तू कुछ नहीं खा रखले। और हम कहाँ? बाबूजी रहुए कुछ करी। अरे अब हम क्या करें? बाबूजी हमारा मनटी में है कि पीसी मिलता। अरे 1100 पीसी मिलता और वो 2 महीने से नहीं खे मिला। इज्जत बचाए रहुए। पहले 400 मिलत रहे तो खैनी मिलते चाहिए। अच्छा चलो ठीक बा कोनो व्यवस्था हो। हाँ, व्यवस्था करी करी ना करी हाँ, तो दे व्यवस्था दे। करी। हाँ हाँ तू लोग अस्थिर रह व्यवस्था हो जाई हम आवता नहीं। अच्छा ठीक। हाँ लेकिन आज के बाद हमारा कहीं जाए तो रोकलू तो ठीको ना हुई। अच्छा ठीक बा। अच्छा खाए में बनल है के? हाँ बनाओ तनी। अच्छा बनाओ हम तो दीवार पर देख लेते हैं साफ सफाई। A few moments later. भैया का भैया आवे आरे का कोन काम की जाई अब ये केने हो का कहीं हो रही लड़किया के बियाह के दिन धदले। हां उ तो हमरा मालूम बा। अब का कहीं घर के स्थिति जानते बाड़ो। हां तो तनी अभी पैसा वैसा के व्यवस्था में आदमी लागल बा जाता नहीं केनहू की और इंतजाम करे ना पहले कैसे हुई। हां ये तो बात बा बिना पैसा के कहां गुजारा। पैसा ही पैसा होगा। ठीक बा हम निकला तनी है। ठीक सुनो ना हमरा पे कुछ पैसा बा। ठीक नु उ पैसा भैया के दे दी काहे कि बेटी के बियाह है। हां ये तो बात बा घर के इज्जत बा। आ ई पैसा दे के उनका से कहियो नु पैसा ही पैसा होगा। मस्त। ठीक नु आउ कह दी हो कि अगर पैसा की जरूरत पड़ी तो हम उनका से आउ पैसा दे। लेकिन तू कही है कि पैसा हम ही दे। जा भैया से तू भैया का पैसा दे। ठीक ए भैया का हो? रहने अरे बरसे कुबेर भईबा का बोला। वानी की बात कहलो तो सुनो ना हमारा भी कुछ पैसा बा। पैसा बा रखो ना घर बेटी के लॉन्ग में केहू के मदद करे के चाहिए। अच्छा इतहार पैसा बा। ये हमारे पैसा ना चुप ना ना भैया रोका मत हमरा के। ना मत बोलो ना रोका मत हमरा के तू। ये हमार पैसा नहीं खे ये पैसा तहार भाई के बा। अब हमारा से रहल ना लखा कहलन है तो हम अपना अरे बुरबक ये हमार भाई पैसा देले बा ओकरा से देख हम बोली ना लेकिन जब ऊ पैसा देले बा तो हमारा खातिर अब ले बढ़िया के बा। एकर मतलब तहारे भाई आजो आजो तोरा प्रेम बा हमारा एकदम देले कोनो दिक्कत नहीं है। लेकिन एगो बात ध्यान में रखिए भैया कि ना तू अपना मेहरारू से कही आ ना हम अपना मेहरारू से कह। आ तहरा जब जरूरत पड़ी पैसा के आउ घटी अगर बियाह शादी में तू हमरा से कहिए हम तहरा के पैसा दे दे। लेकिन इस बात के पता ना चले के ठीक बा केहू केहू अच्छा। के मेहरारू से ना कही। ठीक है। हाँ समझ गया। बबुआ ऐसे तोरा से हम कबो कबो भेटालस तो कहिला नु कि भाई भाइये होला। भाई लेखा हित आ भाई लेखा दुश्मन। हाँ कोई ना कोई ना। लेकिन बाकी भाई भाइये होला।